बाजू येजो। ए ढोलकी वाळो, बाजू। हेलो। वास करेवाळ चेतन शक्ती। Hello, hello. परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, याडी जगदंबा भवानी, महान तपेसरी रामरावजी महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब। अबे ताणी का हमारे हरिभक्त पारायण। आते मंडपेम जमे हमार सोळे भाई। आज आपण केरसारू जमा हुए छा ई तमने हमने सेन मालम छ। आपणे तांडे माईती, ए चव्हाण परिवारे माईती एक जीवात्मा परमेश्वरे कन चलगो। ओ जीवात्मारो नाम रोडबाजी दुधरामजी चव्हाण। स्वर्गवासी वेगो जेन आज चार दन वेगे। अन चार दने निमित्तेती आज भगवानेरो गुण गाय सारू हमारो हरिभक्त पारायण मनोहरजी माऊली ये हमने आमंत्रित किदे। ओंदुर विनंतीन मान देतानी तमारे तांडे माई म हजर वेगो। मज पामराची काय थोरपण, पायी जवार पायी परी। आपण कोई ज्ञानी पंडित छेई, कोई विद्वान मनक्या छेई। साधु संतेर विटे जिटे शब्द म तमा समोर सादर करेवाळो छूं। तम आछे तराती श्रवण करो, आशा अपेक्षा बाळगतो हुयो मारे कार्यक्रमेन म सुरुवात करू छूं। आज ये चव्हाण परिवारे माई दुखेरो डोंगर कोसळगो। भगवान ओन ई दुःख झेले शक्ती द। पुनरी हमारो रोडबाजी बापू ए चव्हाण परिवारेम जन्मेन आव। अतरा ईश्वरचरणी प्रार्थना करू छूं आणि मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छूं। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। सुतेश्वर भगवान की जय। जगदंबे मातोश्री की जय। महादेव श्री रामरावजी महाराज की जय। वसंतरावजी नाईक साहेब की जय। स्वर्गवास गोविंद महाराज की जय। प्यारे मित्रों, साई शास्त्र 18 पुराण का नायक नमन किदे, मृत्यू लहान पण कीर्ती महान। नानकेसो माटी पेलो मान मळाले तो करतानी हमारो हरिभक्त पारायण, हमारो माऊली ए मंडपेम लातानी गणनायकन बेसार दिनो। पण वरे स्वाई शुभ कार्यान सुरुवात वेनी करतानी शब्द रूपी प्रणाम करू छूं। ओम नमो ज्याद्या। वेद प्रतिपाद्या। जे जे संस्कृत्या। आत्मरूपा। आत्मा आत्मान भरण उरेवाळो गणनायक। ए हमारे पाचवी मंडपेम हजर छ। बंजारा समाजेरो कुलदैवत जगद्गुरु सेवालाल महाराजेर भजन गाय सोय हमारे गावण्या सुरुवात करेनी। का सुरुवात करेनी? हा, हा। ई वाजा वरो छ। वा, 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 वा। आज वो तीन वाजा न काढ। हावनी। तो आपणे भजन कोनी आवाळ। कोनी कळेवाळ। करतानी बंजारा समाजेरो पहिलो कवि जगद्गुरु सेवालाल महाराज ससी घोड़ामाई भजन गायो, हा। भाटार नंगारा बजायो, वा, वा, वा। पानेर थाळी बजायो, हा। काकरी झांझ बणायो। हा। करतानी आपणे सुद्धा वो वाजा मेलगो, अन मारो समाज एम बजातो रिया। वा, वा। एने ती नानेर प्राप्ति वेजाय के लागो। आछे वळणेन मारो समाज लाग जाय। करतानी आज वो वाजा आपण वजारे छा। हा। करतानी ओन प्रार्थना करे छा, ए पोरा कडेवाळा, ए मोतीवाळा। ए जगद्गुरु सेवालाल महाराज, हा। आज ए चव्हाण परिवार मंडपेम तो नाणो लागत छा। कहा? हा। या चव्हाण परिवारे पर मोटो दुःख। मोटो दुःख छ। हा, हा। अन दुःखेरो निवारण भगवान करत छ। हा। दुःखेरो निवारण हा, करेवाळो छ। करेवाळो छ। हा। करतानी ओन बलाय छ। मोतीवाळा दाना में भारी भारी जागी, जागी, जागी। करतानी आज हम तारे कंती मुक्ती मांगरे। वा, वा, वा। तारे कंती? हा, मुक्ती मांगरे। हमारे रोड बाजी बापून। हा, हा। चलगो जेन चार दन वेगे। वेगे रे। अन आज सवार समाज रीति रिवाज अनुसार ओरो पाचीरो कार्यक्रम छ। वा, वा। अन अन कळता। हा। हमारे रोडबाजी बापूती चूक वेगी विया। वा, वा, वा। अन पुण्यरो साटा कमी वेगो विया। हा। तो पुण्यरो साटारो भर काढे सारू आज भगवानेरो नामदान। नामदान। अन सवार वेवाळो अन्नदान। अन्नदान। अन संत के, कोणी कन्या पुत्र होतील जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. करतानी कोणी कन्या पुत्र सात्विक म्हणजे चावत जना याडी बापेन आनंद। आनंद वेजाव। बस आनंद साजरे कररे तो तीन बेटा। हा। तीन। तीन बेटा। हमारो महेंद्र भाऊ चव्हाण, दुसरो हमारो देवेंद्र भाऊ चव्हाण आणि तिसरो हमारो नरेंद्र भाऊ चव्हाण। वा। आणि एकच बेटी हमार अंजुबाई गोवर्धन जाधव। असे सुपुत्रेन छोडतानी बापू चलो गो। अमरेर पाटो लखन आपण सुद्धा लायक कोनी। कोनी। आपण सुद्धा सबन जायवाळा छा। वा, वा, वा। पण मरावे तरी कीर्ती रूपी उरावे। बस काहीतरी कीर्ती करन चले जावा, काहीतरी। हा, कीर्ती करन जायेर छ। करतानी हमारो बापू तारकन आये छ जगद्गुरु सेवालाल महाराज। हा, हा। पण फेर मानवेर जन्म त। हा। ए सारू आजेरो नामदान। नामदान। ए सारू? नामदान सर। 84 योनी माईती मुक्त कर। हा, हा। 84 योनी माईती मुक्त कर रे बाबा। मुक्त कर। हावनी। ओर सारू तारो गुण गारेचा। हा, हा। सेवा भाया दान। तार नाम लेती कटच काळ। वा, वा, वा। तार नाम लेती कटच काळ। पण आज मोठो काळेर झेप हमारे चव्हाण परिवारे पर पडगी। हा, पडगी रे। आणि काळेन दबा सारू। हा, हा। ए काळे माईती बार निकळे सारू। सारू। तोन बलारे। हाक मार, हाक माररे बाबा। तार नाम लेती कटच काळ। काळ। अन किदे जको पाप। अंगारेम बळ। काही अनकळता हमारे डोकराती पाप वेगो भिया। वा। तो तू बाळन भस्म करता, हा। करता आणि तार नामेर जप कररे छा, तार नामेर जप कररे छा रे। सेवा भाया दान। तारी छोरी रो वेतडू बचायो। वा, वा। तारी छोरी। वेतडू बचायो। हा। चिंगर्याडी तू तो हो चिंगरी बाळायो। वा, वा, वा। झांझ नंगारा थाळी 12 वाजती राम। वा। ए जगद्गुरु सेवालाल महाराज। ए बापू। तू तो पानेर थाळी बजायो। बजायो। काकडी झांझ बजाय। हावनी। हमने सदेर हमार कासेर थाळी कोनी वाजरी। कोनी वाजरी, नंगारा कोनी वाजरो। नंगारा कोनी वाजरो। हा बरं। हा? वा, वा। ओरो नंगारा छेई ताई। मला? हा, मला नरेंद्र जी चव्हाण, ए हमारे चव्हाण साहेब समुती 51 रुपये पारितोषिक आहे, तर धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। मस्त पैकी सुरुवात मको। कसे सुरुवात? पिसार। ए, पिसार सुरुवात काय मको? भजने सुरुवात तो जनाच वेगळी। भजने वेगळी, पण पिसारी वेगळी ना बरं। हा, हमारो हरिभक्त पारायण मनोहरजी महाराज, एने समू सुद्धा 101 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद। विलास देवेंद्रजी चव्हाण, ए हमारो डोकरा बापूरो पोतो, ओर समू सुद्धा 51 रुपया पारितोषिक आये, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा, वा, वा। ए सारू। काय करो? मीरा देवेंद्र चव्हाण। मीरा देवेंद्र चव्हाण। मीरा देवेंद्र चव्हाण। हा। हा। बोडी। बोडी बाई। हमारी भेने सामुती सुद्धा ससरेर आत्मान तिरका शांती मळ करताणी 51 रुपया पारितोषिक आये, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। बागल मंगलजी चव्हाण इंदु सामु सुद्धा 21 रुपया पारितोषिक आये, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा, जोरे सुरुवात वेगी मको। ए, पिसा काय? ए, पण पिसा सारू आज के परसराम महाराज। हा, बोल। म आयो छू केर वासु? तू? मालूम छे काई तो? हा। केर वासु? केर वासु आज महाराज है। वही मालूम छे काई? मन मालूम छे। तम सवाळो। केर वासु? म आयो छू महाराज, छोरार मोबाईल बॅलन्स कुठे वासु ओर सारू। हा? ओर वासु। हा। म आयो छू केर वासु? हा। घरेर बाईन साडी दराय वासु। म आयो छू ओर वासु। पण महाराज आये छ पिसा वासु। हे? पिसा वासु कोनी आये? हा। प्रेम दे वासु अन प्रेम ले वासु। ले वासु। सांभाळ। सोबत काई ले जावा छा? अरे प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हाची जगाचा जगाचा विसावा। महाराज, आपण प्रेम देन आये छा। फक्त प्रेम देणं आणि प्रेम लेणं। बरोबर। पिसा म्हणजे खतमच आहे। काय करजो पिसा? पिसा लेन करी बी काय महाराज? अरे एकच रुपया लगा रे हमारे डोकरार माथेन। हा। अन वो यादी वाटे पर काढ लिदे। हा नी, गटाई महाराज पिसा खतमच आहे। हा? आणि महाराज पिसा लेन करी बी काही। क्वालिटी देखन कळ महाराज, घरचे हाय फाय छ। कसे जावो पिसा? हाय फाय। क्वालिटी देखन कळत मको। टकाटक। हा, निर्मलाबाई महेंद्रजी चव्हाण, हमार डोकरा बापूर बोडी, ससरेर आत्मान, मोठ बोडी, ससरेर आत्मान तिनका शांती मळ करन 101 रुपया पारितोषिक आये, धन्यवाद। हमारो जमाई, हा। सुदामरावजी महाराज, ढोलकी मास्टर, और वाटो ससरो भकम दने दे आये जो। हा। कटाई ओर सामु सुद्धा 51 रुपया पारितोषिक आये, धन्यवाद। मोहन बापू जाधव, हमारो भाई, ओर सामु सुद्धा 21 रुपया पारितोषिक आये, धन्यवाद। आनंदरावजी इंगोले साहेब, हमारो कंट्रोल टेलर। अब वही 20 रुपया दिनो, वही बरोबर छे, हमने पिसाच मळ रे कोनी रे। हाव नी, तरी 5-6 महीना वेगे हम वेट रे छा माल। तरी पिसा देना को। पिसा आज पतो छे। पहिले हे किती वाटतं बाई? कतरा फुकट बेटा। हा? हा। फुकट म्हणजे घरती वेट रे तो काय हाते आता? फुकट छे नी। हाव ते। ओर सामु सुद्धा 21 रुपया पारितोषिक आये, धन्यवाद, धन्यवाद। दोन पिसा चाहिए मको। काय करजो पिसा ना? पिसा लेन करीस बी काय तू? अरे कलापत किदो है सूर्या महाराजे कना। हा। कई पिसा कमा दिनो। कई पिसा कमाय, कई खाड्या मेरा दिनो। हा, पिसा हानू लाईन लाग जाव। हा। आणि आबा तो खतमच पिसा चाहिए। काय करजो पिसा? क्वालिटी देखन करता तो पिसा चाहिए नी। देख नी कोट कबरो काळो। देख, महाराजेर थाट। थाट खूबच। कोट कबरो काळो। हा? महाराजेन जको लेंगीर चाळो। हा। महाराजेन कलापतेर चाळो। हा। घर मोटो जात बना मेलोच पण दरवाजोच कोनी बसारो साळो। तोन कोई पूछ रे काई बात घरे अंदर बात। बाजू वाटेलार वात निकळ गई। अरे आप झोको झोको बेसारो तू, तू चिंता मत कर, फक्त तम चाट मत देते। तम चाट मत दो, फक्त तम 300 रुपया रोज देन तयार हो। तम चाट लगा देना के? हा। ये हमारे को नहीं। हा। करताणी? हा। माल दे। ओ मोतीवाळा प्रार्थना करा, ए मोतीवाळा। बापू। आज हमारे दुखेरे मंडपेम तोन आणू लागत। आणू लागत। दुखेरे मंडपेम? आणू लागत। आणू लागत। हा, हा। आणि तू आऊची। बंजारा समाजेन केवेलो छी, जत जत मन बलायो वत वत म आऊ छू। हजर रेऊ। पण बलाणू लागे बस। हा, वो तो। बलाणू लागे? हा, वो तो। सेवा भाया झाला। समुद्रेम। दुई गडेन। नाव कत झोका खारी? अरबी समुद्रेम। कई फरलांग एक दूर। हा, कई दूर। अन वतेती हात पुराताणी। हा, नाव पार लंगा दिनो। नाव पार काढ दिनो। हाव नी। आ उमरीन पोरा दे तो कन कन छ। कन छ नी। पण आपणो दुःख निवारण करे नी। आपणो बी ताव काढ। हाव रे। आपणो ही ताव काढच। हा, हा। पण जुरी राजान बलावणो लागत। वसो बलाव। जुरी राजान। वसो बलावणो लागत। हा, जुरी राजा बलायो कुकरन। कुकरन। नऊ इंद्रिय। हा। 10 मन। मन। 11वो चित्त। वा। एक जागा कर लिदो, एक सेने भाई। सेवालाल महाराज। जगद्गुरु सेवालाल महाराज प्रसन्न वेगो। हाव रे। पछ वसो बलावा। हाव नी। भगवान आवच। जरूर आवच। अरे कौन कहता प्रभु आता नहीं? ओ शबरी के जैसा कोई बुलाता नहीं। अरे कौन कहता भगवान रोटी खाता नहीं? ओ नामदेव के जैसा रोटी कोई खिलाता नहीं। पण हम तो कहे लग जाओ तो कतियर देवन धर्म सकत। हाव नी। पण उमरी वाळेन मालम छ देव छ जको। हा। कहा? वा। कि मार वाया वेर आगमा कलापत कई मना कर मेलो छु। हाव नी। पाणी पड़े बाबू ऊपरती। हा। पाणी पड़े, सुतेश्वर महाराज किदे किदे की पाणी बंद वे बंद वे जाव। एंदुन मालम छ। हा। एंदुन? एंदुन मालम। मालम छ भगवान छ करन। हा, हा। पण कोई कोई के देवन धर्म बना कच। कोई कोई। खायरो पीरो सट रेरो कच। खायरो पीरो? सट रेरो। खायरो पीरो सट रेरो, खाले पीले तो कुतरा भी मर रे, आपण के भूखे मर रे तो कुतरी कुतरा। सट रेरो। पण वो सर्व आपण आयता काई? हा, हा। अरे कोई कोई के कदी देव छे के? देव छे? काई छे? अरे देवे बिना तो पान हले नी रे। हले नी, हवा। राते ढळती नाही। दिन भी निकलता नहीं। अरे उसकी मर्जी बिना पत्ता भी हिलता नहीं। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। आदमी खिलौना है। वाह। पण आपण खिलौना छे। हाव नी। मस्त रमेन आहे छे। हाव नी। गचप गचप रमला निकळ जा। गचप चले जावा। हा, हा। हा, हा। पण हम वचक वचक करे लगे। हा। गचप गचप कोनी गचप लगे। गचप ते मेरी। हम वचक वचक करे लगे। हा, हा। अरे खिलौना छा। हा। पण भगवान खिलौना बना दे, धरती पर छोड़ दिनो। छोड़ दिनो। रमो बेटा उकला। हा, रमो, रमो। जत रमेर छ वत रमो। हा, हा। पण रमेर जागा लाभरी कोनी। लाभरीच कोनी। पण उमरी वाळेन जागा मालम छ। एनुन लाभन छ। कत रमणू लागत छ। हा, हा। ये खिलौनान कत रमणू लागत छ। एनुन मालम। बरोबर वो सुरत्या बाबा कन ले जान रमाड। बरोबर रमाड रे। हा। अन तारो खिलौना कत रमा? मारो खिलौना? लिंबेर झाडे हेट। झाडे हेट। जुवार डावे कन। मकन डावे। वो सारू खिलौना छ काई? हा। ए, हा। अन खिलौना छ। पण खिलौना चाबी सोई चालेनी। हा। खिलौना? चाबी सोई चाले। चाबी सोई चालेनी। हा। तार फोर व्हीलर गाडीन चाबी छ। चाबी छ। टू व्हीलर गाडीन चाबी छ। चाबी छ रे। ट्रॅक्टरेन चाबी छ। हा, हा। ट्रकेन चाबी छ। चाबी। पण तारे 3.5 हातेर गाडीन चाबी छे काई? येन छे चाबी। ए, बना चाबी छ काई तू? येन कते चाबी छ? चाबी छ। हा? बना चाबी छ काई गाडी? चाबी मारे सोई गाडी चालू वे। चालेनी। हा, पण वो चाबी? हा। मारे वाळो, चाबी वाळो आपणे आपसेम छे। छेनी। तू जर आपसेम र, हा। 4 तारीखेन हमारो रोडबाजी बापूर गाडीर चाबी खासर खोसन धासो माटी। हावनी। आवडा उमरी वाळेन लाभे वाळा कोनी को? हाव, लाभे वाळो। पण उ लाभेनी। अतरा हुशार माटीचा चाबी काढ लिदो हूँ। खोस लेगो नी खो बांडे रे। धास गो। वा। अब चाबी खोसन धासे पर गाडी चालत काई? चालेनी। बस गाडीन वटा मसाण कुती। ले जान फुक्या। बस सबने खासी चाबी खोसाय वाळा। हा, हा। चाबी? खोसाय वाळा। हा, करतानी भजन करछ। ई गाडी चालनी। गाडी वाळ गाडी, एवढी चष्मा वाळ गाडी, फटका वाळ गाडी, एवढी जाड जाड गाडी, गाडी चालली तार आपोआप। येन चाबी दे मेलो मोटो बाप। पण हा मोटो बापेर नाम ले रे कोनी। मोटो बापेर नाम। मोटो बापेर तो बापू। मोटो बापेर तो थोडा पर हुबरे दे रे कोनी। हुबरे कोनी दे रे। हा, हा। वा, वा। मोटो बापेर नाम लिया, हा, हा। जना जमिया। कहा? हा। की चाबीर मालक मोटो बाप। मोटो बाप। पण हम करे दा बाप। बाप। तावा को बाप था रे। बाप था, बाप था। मोटो नागोबा, अरे बाप रे। बाप रे काचा। बाप रे मत करे, मोटो बाप। मोटो बापेर नाम लो। हा। अरे मोटो बापे कन चाबी छ। हा, हा। अन आसो चाबी मारो। हो। एकच वेळा आटा मार दिनो, छोड दिनो। छोड दिनो। हमार खिलोणार आटा, हा। खुट गे। हा। हम आजी चाबी नाकाचा। आजी तुरु, चला। तुरु, तुरु। अच्छा। हा, हा। आजी खिलोना चालू वे जाव। चालू वे जाव। पण ये खिलोणार, हा, आटा मारेर अधिकार आपणे कन छे। छेनी रे। आपणे कन जर वो अधिकार र, तो हम रोड बाजी बापूर खिलोणार आटा आजी मार देवा। आजी मार देवा। पण वो, हा, चाबी फेरार अधिकार आपणे कन छे। छेनी। वो आटा आपणे कन छे। हा। कहा? अच्छा। वो कतराक आटा केर गाडीन मारे मेलो जी केनी मालम। छेनी रे। छेनी। हा, हा। करतानी ओर नाम ला। कितनी चाबी भरी राम ने। अरे उतना चले खिलौना, रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते रोना। बस हसते हसते मळन खळन सेती आचो बोलन गचप चले जावा। केर आटा कना खुटिया। हा, हा। ई केनी मालम। मालम छेनी। ये मांडवा माई। हा। अब आता भले खिलोना छा। वा, वा, वा। केर आटा कना खुटता ई केनी मालम। छेनी। छेनी। करतानी वो मोट बापेर नाम ला। ई गाडी चालती। विजय बापू पोलीस पाटील एनु समुती 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। Hello, hello. Hello. हा, पियुष आडे, ये हमारे आडे साहेब समोर सुद्धा 21 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। वसेच हमार अवधूत धर्मसिंगजी राठोड एनु समुती 21 रुपया।